भी न्यू होगी। एक नंबर। सासू तो के सै, सासू भी सब बड़ी गजब को आइटम बना के दी है। मेरे खातर मम्मी कांगने बनाओगे आज, इसी सासू कहन मिले, मन्ने मिले। ये ही गेर दूंगी। बस ये सिंपल घी में कर थोड़ा सा रोस्ट करके काढ़ना है। इब यो गेहूं को चून सै ने, गा के घी में मैं बूंद लूंगी भाई, और कांगणी मिला दूंगी। कितनी देर होगी तेरे माल तैयार हो गए कोनी ये? माल बनावन बेटा, हाँ जी, टेम लगे। गप्पड़ सप्पड़ बनावन है, उम टेम को लगे। पीस की कांगणी, अरे या ऐसे डाल ले, अरे ने थोड़ी सी बार मिला ले ऊपर। तो राम राम भाई सारा ने, एक और नए व्लॉग में थारा स्वागत है। आज थोड़ा जल्दी उठ गयो, 7 बज गया, और वैसे नॉर्मली मैं 8 बजे सी उठा करूँ तो भी सोए दिन पावे है, 7 बजे उठूँ तो भी सोए पावे है। दिन तो ही सोए पाओगो। राम राम भाई सारा ने मेरी तरफ ते। कहने का मतलब है 6 बजे उठ जाऊँ तो भी सोए पाऊँ। ना भाई, वो तो मैं कोन पावा। ची ची तो चिड़िया की, पक्षियां की आवाज आवे। इसी शांत, मैं उठूँ 5 बजे, शांत जमा। ठीक है। उठा करो, उठा करो। आज उठा भाई 6 बजे, चिड़िया चै चै सुना, चै चै तो ये भी सुने है। या कोनी, ये भाई आवाज न्यारी थी। ये थोड़ा अरे भाई, मार गोलड़ियो यो बैठे हो, यो नंगो पुंगो बैठे से भाई। पार्थ। यो फिर मारी वीडियो कटवा दे भाई। पार्थ। गोली। इन्ने, इन्ने, इन्ने। पार्थ। राम राम कर दे बेटा। राम राम। कहिए, राम राम। राम। राम राम। कहिए, कह दे। राम राम। कह दे। कह दे, राम राम। कहिए। चाचा कह दे तो। और भाई, ढिंगचिक पूजा। राम राम भाई सभी को। राम राम। ऐ कि राम राम थोड़ी सी स्लो है, क्योंकि ये स्लो बोला है। मैं स्लो नहीं बोलती, अभी प्रोसेस होना शुरू हुआ है। अच्छा, दिमाग की चलना शुरू करेगो, मतलब गोड्डे में तो दिमाग मारना शुरू करेगो, नहीं है ना? मतलब जैसे ही आप उठते हो तब ये घुटने में से दिमाग चलता है और फिर वो धीरे धीरे करके खोपड़ी के अंदर आने लगता है। शाम होती है तब तो खोपड़ी के अंदर आ जाता है। आप खुद में और जैसे ही शाम होती है ना, मतलब फिर से जैसे सोने लगते हैं रात को, तो ये फिर से घुटने के अंदर, और फिर वही सुबह फिर धीरे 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 खोपड़ी के अंदर। राम राम भाई सारा ने, मारी तरफ से भी। तो दोस्तों, यो राम राम जी सारा ने। हाँ, बोल दे नहीं, मैं तेरी आवाज दबा। राम राम जी सबने। हाँ, दबा दो, दबाण को दूं। तो भाई दोस्तों, बात यह है कि आज मावस है और मावस ने बहुत ज्यादा धोक लाग्या करे, मतलब बहुत ज्यादा मिलणिया आया करे। क्यों? क्योंकि मंदिर है अपना आड़े तो धोक लाग्या करे, तो कई गामां का आया करे, तो आज बहुत ज्यादा मिलण वाला आऊंगा। सवेरे सवेरे भी शुरुआत हो चुकी है भाई। ये देखो, ये कुर्सी कार्सी घल रही है। दो तीन बंदा तो आ लिया। तो फिर तो, और आज हमने नू सोची थी कि रसोई रसाई साफ करा छात छूत और गले मिलण वाले आओगे। या तो बारी काढण की सलाह थी आज पूरी छात की। हाँ। और है कि रसोई की साफ सफाई की। तो इब्बे बेरो पाटियो हमने वे मिलण वाला है आज मावस से, नहीं तो बेरो कोन पाटा। और मावस ने बहुत ज्यादा आवा भाई, मावस ने और ग्यारस ने। ये दो, मतलब सारे दिन लगभग मिलणिया रही जांगड़े। तो वो लोग जिद शुरू कोन करे मम्मी। चा तो मैं आधी पी ली है उनकी, वैसे बन टेक दी थी मम चा, फिर वो जो मम चा टेकी थी वो उनने दे दी थी। हाँ, और ये मम्मी हमारी दूसर बनाई है। और इब मैं तो मेरो काम करूंगा भाई, जी मिलण वाला आ गया तो देखा कि कोई एडजस्ट करांगा ले। मैं भी कही बारी बुरी काढी जाएंगे, चा चू बनाई जाएंगे, करी जाएंगे अपन। गल्ला आज एक और इम्पोर्टेंट काम है, कुछ जिमाना है, वो दिखा देंगे, माँ करेगी। कांगणी हो छेड़ गई। लिया अपन तो। कांगणी आज कौन जमे? मैं तो उनके हाथ जो जिमाऊंगी, सारा सिस्टम एक दिन नहीं अच्छा होता। कोई नहीं, देखांगे भाई। बीच में छूटे वो फिर काम बाद में। हाँ। तो चलो दोस्तों, चलते हैं, मैं तो जाके बैठूं। चलो पहले तुमने छात दिखाऊं ऊपर की, बुरो हाल माच रहा है। हाँ, फिर एक बार सफाई करे बाद में, एक तो ये, या मैना लागेगी सफाई करने, एक ममता लागेगी सेती। ठीक है। वैसे तो लगभग आंधी काढ रखी है भारी, बीच में तो कोनी रेत कड़े भी, छात के बीच में रेत कोनी पावे। तो ये आंधी हो ने इस तरह कूट रही, अण में भेली कर दे माटी। और ये डोली सारा सारा के आड़े के ये कूट इस तरह भर दे है और पत्ता पाता है इनका आड़े के नीचे के बारी कटेगी। सबसे ज्यादा जो कुटलो है वो आपा छात के ऊपर कोई सामान धर दिया है, उनके नीचे का हो जाए है। जैसे कि ये देखो, ये पाइप के नीचे का यो कुटलो हो रही हूँ, तो इन्हें अच्छी तरह सारे ने बाहर आ रही यो बबलू भी ऊपर किमिन किमिन खटपटो कर दो ही रहे भाई। और मम्मी एसी के नीचे, एसी वाली पाइप के नीचे न्यू घड़ो लगा के छोड़नो पड़े भाई, क्योंकि अगर यो घड़ो ना लगावा ना तो टपक टपक करके और यो पानी आड़े के सील लिया दे डोली में नीचे छात में। तो ये करके थोड़ा सा जुगाड़ रखना पड़े, यो घड़ो भर जाएगो तो पंताल में रिता देवन। और यो सदाबहार की मैं देखो सीधी डाली लगाई थी, तोड़ गई, यो लाग गयो है। सदाबहार की खास बात है यार, डाली तोड़ के लगा दो, लाग जाओ। यो सदाबहार एक यह भी चीज भी है कि मैं जितनो पानी घालूंगा ना उतनो खिलियो रहेगो, एक दिन पानी ना घालूंगा ना तो यो बुझ जाओ। कि मुरब्बा मरब्बा की बताया तो थू, मैंने मेरी याद को नहीं यार, कमेंट आ रही थी, फिर मैं देखे तो यो वो फूल है, फूल को वो पौधो है यो मुरब्बा मरब्बा की थो सुरी की ध्यान में कोनी मेरे, लेकिन एक फूलां की शोरूम बहुत है इंडिया। तो या है दोस्तों कांगणी, पूजा खातर जमाओ के? सारा खातर। नाम पूजा को, अरे खांगा सारा। खांगा सारा। तो के काम आओ या? ये कड़ कोन दुखे बेटा। कड़ कोन दुखे? हड्डियां मजबूत। हाँ, और ये मखाना मंगा रखा से, पाइयो पीवा पैकेट न्यारी से। तो ये मखाना या पीस ली भाई दोस्तों। बने एक बार और पीसनी पड़ेगी। ना, ये तो पीस दी, तो तू ही बोली, गरगराई, गरगराई, मैं गरगराई, गरगराई, गरगराई कोन तो या। हो गया तो दाणो कोनी है के? बता दाणो कड़ा है? पहले बताया करो ना चीज ने के हिसाब ते पीसनी है। माते क्या करते? बादाम और काजू, ये अपने ब्याह का बच रहा से जैन का, अनको इस तरह पाउडर बनाऊंगी बेटी। अच्छा। बना के पाउडर। हाँ। आता ये मिला दूंगी, तभी न्यू होगी। एक नंबर। सासू तो केस है, एक सासू भी सब बड़ी गजब को आइटम बना के दी बस। आओ, जा। तो ये क्या ममता तो ये ऊपर सारा दिन ताई आई, ताई आई, ताई आई करी जागी। तो ये सारो प्रोसेस शुरू तो बताणो कर दियो के चालू। बेरो ना भाई किम करियो कोनी। कौन बताया भाई? एक कन देखिए, या कांगणी पीसवाई थी मैंने, बेटा कांगणी पीस है, तो या कांगणी न कांगणी ही छोड़ दी भाई, को मैं दोबारा माँ ने बोली क्या दरदराई कर दी, दरदराई क्यों है? दरदरी भी कोनी हुई है। ये तो होगी। या दाणो कोनी है एक भी, बीज कोनी है एक भी। ऐ को चून बनाऊंगी भैया कांगणी से। हाँ। हैं? और उनको बना दियो चून सो। कन जमाई दियो कांगणी? ए, मेरी छोटी बहू ने, मार पूजकी ने। नाम कर दिया हमारे पूजकी को। और खा लिया का सारा। तो भाई सरपंच साहब ने छोरे ने घुमावे है गाड़ी में, और यो सरपंच साहब ने देखते ही न्यू कूदन लाग जे है कि बस मन ले चाल, मन ले चाल। एन तू गलत आदत गेरण रे है। है ना? और यो रोज गाड़ी मांगो फिर। गाड़ी जरा गाड़ी मांगी ना। हैं? अब गाड़ी मांगोगे, ले के देनी पड़ेगी ना। दे बिना गाड़ी। यो तू 30-35 हजार को खर्चो करवाओ, यो दूसरी गाड़ी मांगो आपका साइज वाली। हम समझ गए, वाह। घूमे आए के? की भूख लग गई? भूख लग गई भाई। भूख लगी के? हाँ, हाँ? ये भूख लगी। भूख लगी, ले भाई। तो भाई टाइम हो गया 9 बजे को, और आज थोड़ी साफ सफाई करण लाग रहा था घर की। इन्हें वो अपने जो काम वाले आवे हों, बसाते हों कि छोरे आ रहे हैं, मैं ना ऊपर छात की सफाई करण लाग रहा है। पूरे नीचे को थोड़ो मोटो मैं करा था, मम्मी कढ़ी बनाने की तैयारी करे। तो बात से न्यू हुई, प्रिंस का ब्याह में रसोई की सफाई करी थी, न्यू मोटी मोटी तो बेटी करती रही, जहाँ सारो तार की, और सब ने बेरो से भाई, रोज बने कोनी, गामा में तो जमाए कोन बने, क्यों रोज आंधी आवे जी कोन करे। आज उनको मूड बन गयो, हम ही करांगी सफाई, तो मैं नहीं ली तम सफाई करोगी ने, तो मैं बना दूंगी सब्जी रोटी। मैं बारने तो बनाया ही लाल मिर्च रगड़ की और प्याज गिर की, टमाटर गिर की चटनी। मेरा एक बेटा तो मांग रही चटनी, एक मांग रही कढ़ी। कढ़ी तो बना दूं, आ तो दूसरो न्यू कर, मैं चटनी मांगी थी, माँ तने यो अच्छो लाग्यो। आज छोटा तो मांगी से चटनी, बड्डा मांगी से कढ़ी। या कढ़ी बना दूंगी, बड्डा खातर चटनी बनाई, छोटा खातर, दोनों बेटा राजी। दोनों बेटा। ये मैं कढ़ी बना दूंगी, या होगी लासी, ये हो गयो बेसन, ये प्याज और हरी मिर्च, इबे यो भाई सामान सारो बेरो इस सामान को, यो मैं डाल की और कढ़ी बना दूंगी। चूल्हे पर रोटी पोऊंगी, वह मेरी पूजा दिखा देगी। हाँ। ये मैं पूजा न थी, मेरो काम बन जागो, तारो कोन बना, तू तेरा रसोई अपनी घुमा ले एक बार। इसी से भाई, और वो जसाए बात में फिर दिखाऊंगी। या देखो भाई, उरा सारा मतलब, ऐ पाछा आंधी आली, सब कुछ हो लियो, तो एक बारी सारो सामान काढ़ के हमें सफाई कोन करी है बारीक की तै। या थोड़ी सी खिंडी पड़ी है ये नीचे भी नहीं हुई, तो मोटी मोटी तो सफाई कर दे हुए हैं, कई बार मम्मी भी कर दे है, मैना भी कर दे है, तो फिर बारीक की तो एक बारी करनी जरूरी है। हाँ, उरली रसोई की तो कर दे हम बेटी घणखरी एक बार। हाँ। परली में एक्स्ट्रा सामान पड़े रहे है, तो उनकी तो मौको देख के ही करनी पड़ेगी। आज मूड बन गयो भाई। और भाई बताऊं, पहली बेटी मेरे में इतनी फुर्ती थी, कि मैं उठ्या करती, मन सफाई करनी होंदी ने, तो जमा बखत 4 बजे, क्यों न्यू तो मन काम चाल्या करो, 4 बजे उठ के बस 2 घंटा पहले उठती ने, पी के चाय, हाँ, टाइम उड़का बंद करया करती, बस शाम ने बेरो पाड़ जाई, ने उठ रही है। हाँ। रसोई जचांदी, ऊपर स्लेब जचांदी, ई मेरी हिम्मत को रही। इब रही ई मन सफाई तो भावे खूब, फिर मेरा एक तो स्लेब पर चढ़णो, या मेरे गोडा में दिक्कत आवे, मेरो जी कोन करे। तो भाई इब सारी उम्र की मम्मी धोरै करवाई जाऊंगा, इब हमें आगे धीरे धीरे सीख जाऊंगा भाई, थोड़ो भार पड़ेगो तो उन हिसाब तक करना ना, सारी उम्र की बात तो बात है बेटी, जय आपकी देही काम मांगे तो करो, मैं हल्की हूँ ने, हाँ। ई मैं होगी भार है शरीर में, तो मेरा जी मांगा ने, तो आपका घर ही काम करने की कोई आट कोनी भाई, मेरी न्यू स्लेब पर कोई सामान धरण की, तारण की मेरी आत्मा को मांगे, मेरे गोडा में हो जाए दर्द। और भाई काम ने न्यू है, मम्मी बैठी रहे कोनी, फिर भी मान ले बारीक की आलो ना हो तो मम्मी क्या क्या का लागी ही रहे है बैठा। कोनी। बात तो आवत सै, तामे करोगी ने, इतनो काम तो मैं तामनै पा के बांध की करती हूँ। इतनो तो मेरा दुखदी दुखदी कर दियो, मैं सारा घर का तो कपड़ा धो दिया। मैं भैंस नीर दी, दूध काढ़ दियो, भीतर बांध आई, पाणी प्या के रोटी बना दूंगी, दो मेल की सब्जी बना दूंगी, पारथ ने खुआणू, प्याणू, नुहाणू मेरो काम। हाँ। अर भाई, हम ही एकली लागी दिखा ना तो मम्मी का वो भी चैन कोन पड़े, मम्मी ऊं काम में भी मदद करवाई जावे। करवाई जाऊँ। तो भाई मान ले कोई मैं एकली रोटी पोंदी दिखूं तो मम्मी बस ही कुहा देवे, मतलब एकली ना हमने भी दुखी कोनी होण दे, रात को काम करे है वो तो करे ही है। तो बताऊंगी बेटी, ये बड़ी उम्र की लुगाई सै ना, अन नकी में तो बैठण को भी कोन बेरो है। हाँ। हमार बैठण को कोन बेरो, सच में। न्यू बैठे बैठे को। न्यू ही तो भाई परन में मम्मी लागी रह, क्या ही, क्या ही का बैठा कोनी सारा दिन। थोड़ी सी बार बैठ जाओ तो न्यू हो जाएगा, नहीं तो आराम आ जाओ, एक बार और काम कर लिया। तो यह सब बात है। तो भाई टाइम हो गया, 9:30 हो गए, 9:30, 9:15, 9:30 का टाइम है। हम छत की सफाई सारी कराई। करे के सारी? जमा सारी कराई। कम से कम भी हमने दोयां ने भी 1.5 घंटा लग गया है। 1.5 घंटा मतलब रेत बहुत घणा हो गया था भाई। और पूरे की पूजा बनावे है भाई, ये सफाई करके आया है तो चाय तो बढ़िया मैं सोचे शेक प्या दूं, शेक पी के और फिर किचन की सफाई का लागांगा। हाँ, इन्हें मम्मी बना दी कढ़ी, चूल्हे पर रोटी बनाने की। एक की नहीं होई भाई, तब चाह ना गई ना, आजकल दावरा चाह कौन चल रहा है? चाह भाई जमा गर्मी पसीना पसीना भीज गए ऊपर। कालजो बड़े अहम है। हाँ। एक बार फुर्ती पूरी हो जाएगी रोटियां की सी। हाँ, हाँ। हाँ, यो के लिए लोटा दूध बेटी। अरे, उरे बेरा कोन भाई, मैं तो ही भाई हूँ, के बनाण लग रही बेरा नहीं। कढ़ी बनावे है शायद। बना दी। हाँ, कढ़ी बना दी, कढ़ी। एक नंबर की, एक बेटा कढ़ी मांग ली, एक बेटा चटनी मांग ली। चटनी मांग ली। सारा की पूर्ति। और मैं, मेरे खातर मम्मी कांगणी बनाओगे आज, इसी सासू कहन मिला है। मन्ने मिला। तन्ने मिल गई नहीं। और मन्ने मिल गई। हाँ, बस। और का ठेका ले रहा। ठीक है भाई, तो सेक साग पी के फिर रसोई की सफाई करांगे। रसोई में जमा धूल चढ़ रही हो रही। बात यह है कि मेरी सासू का बेटी हमी छह बहू थी, तो मेरी सासू कोई ज्यादा खर्चो कर देना तो भूंडो मुंह तो केरो कर लेंदी, क्यों बुडेरी लुगाई करे बिना नहीं। हाँ, हाँ। फिर एक कहावत थी उनके लिए कि खा बढ़िया गुड़ तेरो ही है। सही बात है। पहला खा लो चप्पा से। ज्यादा पहले के बनाऊंगी? हाँ। पहले बनाऊंगी हमें गुलगुला वाली, वो तो के होंदो। एक बात है, मेरी याद आई, मतलब मैंने कई कई लुगाई इसी मैं देखी है भाई, खर्चो तो आजकल बालकां को है भाई, वह कमाऊं तो वह लगा लें 2 रुपया, हाँ। लेकिन भूंडो मुंह फिर भी नहीं राखे भाई। हाँ, कई राखे है। भाई, कोई सुहान सी कोनी हो, वा पहलड़ी आदत हो है, मैंने कोन को भाई, वह गलत से आपकी जगह वह भी ठीक वह है। गलत से, कोनी के, वह गलत न्यू से, वह भूंडो मुंह करे ने, वह भूंडो मुंह करे राखे, ये से नहीं है, ये टीकरी, ये चैन खोल खोल छोरा का बटवागी और पीसा अपने कंधे ले जा, हाँ। पेटों को पकड़ पहले तो वो होया करता भाई, कोई बटुआ का हाथ को लान दिया करता। हाँ। अरे कोनी सा कुछ। ये बे छोरो से ने, बू ने बटुओ खोल दी, चाहे सब की काट ले जाओ। तो अपना में क्या न्यू तो आदर हो रहा, ये न्यू तो पूछ लेंगी कि माँ, मम्मी, मैं यो लिया हूँ ना, न्यू कहेंगी, कोनी बतावा इन्हें, अरे बतावा ही कोनी। बाकी आजकल, हाँ, आजकल भाई छोरी भी कमाण लाग गई तो थोड़ो सो सारो लाग जा हूँ चीज में। हाँ, छोरी भी बहुत काम करे भाई, आजकल करे इसको। तो इसका अच्छा नहीं, रोक टोक कराए ना करो, खुश रहा करो, चीज तो देखने में मिलेगी। मिलेगी। हाँ, वो परिवार भी खुश रहो है भाई, हाँ। फिर सारा मिलके चाले ना, तो किच किच करे तो बस वो एक लड़ाई वाली बात है। हाँ भाई। क्योंकि ल्यावे तो देख, जरूरत की चीज सारे की, हाँ। तो कोई फायदा कोनी। जरूरत की कोनी बेटी, बताऊं ये ले आए, पर बंद ना करे, बताऊं ये भूंडो मुंह क्यों करे सी, ये साचो करे से। हमने कोई चीज मारा पीर पीर ते मिल ली, हमने सासरे में मिली कोन तो मारा, हमने सासरे में चीज ये बू ने भी नहीं मिलनी चाहिए। हाँ। मतलब बेटी, बात या है। या चीज होंदी भैया, हमें मारा गांव के गए तो चाहे गरीब घर हो, हाँ, चाहे कहीं को अच्छो, अच्छो हो तो भैया अच्छो लिया, गरीब हो ने, तो वह आपका गांव कहीं उनका घर का पूर्ति पूरी करी, उन सासरा में चाहे वो धनवान कितनो हो, उन मिलियो कोनी भाई। तो भाई, ये भी सा कुछ भी कोनी, क्योंकि ये बेरा है, दहेज भी कोई कोनी लेगा, तो पहला कोई नाट्या भी कोनी करा था, चाहे कोई गरीब होंदा, चाहे कोई अमीर होंदा, सारी चीज लिया अपना आड़े तेरे दादा का सारी चीज थी। हाँ। 100 किल्ला को मालिक थो, पहली यार रुआज होंदी बेटी, हमें साबण लेंदी कपड़ा धोण की। हाँ, तो देखो भाई, के सोच थी खुद यार। मारी, साबण ले आड़ी है कपड़ा धोण की। कपड़े धोण ने दे आदि, काम उरे कर दी और कपड़े धोण और यूं मांग लेंदी ने कि मेरा मैल का कपड़ा हो गया, साबण से के जी। कोई उडल की घाट कोनी होंदी, न्यू कहंदी, गाम तो खोल ले आई के। हाँ, देखो। तो डरदी हमें साबण ल्यांदी भाई। तो भाई ऑर्डर होया करता, हाँ। तो ल्याणी पड़या करदी, मतलब इस जनरेशन में भी रोकेगी तो और क्या ऑप्शन है? और तभी सच्ची कमेंट करियो भाई, मेरा आने की कोई कह कह की साबण ले आईडी से गाम ते, मेरी तो खुद की ले आईडी से है भाई, मैंने ये सुन रखी मेरी दादी और पे भी और सारियां पे, मतलब कि और मेरे तो बड्डी थी ने, हाँ। उनकी ले आईडी, मेरे तो छोटी आई ने, हाँ, छोटी जिद साबण बंद होगी, हाँ। फिर कोनी आई भाई। ली साबण, हम ही ल्याई साबण। तो ये चीज है। हाँ। 9:30 हो गया भाई दोस्तों, और बनाना शेक क्षिति व्लॉग एडिट करण लाग रहा हूँ। मस्त बनाना शेक होने हुए। कौन बनाया? ये बनाया पूजा ने। पूजा ने बनाया, बहुत टेस्टी बना रखे हो, ड्राई फ्रूट मिला के। और तम कर दी छात की सफाई? हाँ, ऊपर की सफाई कर दी। वे न्यू पूछे थे कि चा बनावां के, थोड़ा सा ब्रेक लेओगे, फिर रसोई की सफाई के लगांगे। अच्छा। तो चा तो बढ़िया, यो ठीक था शेक। गर्मी हो रही भाई, और छात पे इतना पसीना आया, इतना पसीना आया, सारे भीज गए। चलो भाई, थारी छात दिखा के ल्याऊं। दिखा लो, उन्होंने कॉर्नर कॉर्नर ऐसे साफ किया है इसे। अच्छा। टाइम हो गया 10 बजे को और पूरा लाग रहा था हमें किचन की सफाई करना, सारो सामान काढ़ के छोटो मोटो। की विचार है? विचार कुछ होगी या मोस्टली होगी। या होगी, इब इसकी करांगा। और बाहर म्हारी माते बनान लाग रही चूल्हे पर रोटी, सब खातर। बन गई मम्मी रोटी? रोटी बन गई, 5 मिनट लग गई, अरे बना दी। तम सफाई करके हटोगी ने। इतना तैयार पाऊंगी रोटी। नहाओ भी? हाँ, नहावांगा। कर दी के? हाँ, एक की तो होगी भीतरली की, बस बाहरली की रह रही है। पार्थ ने आज ए टब बनवाए है, मजेदार, कितना मजा आया। कितना मजा आया बेटा पार्थ, मजा आयो? आयो के? ये गोटड़ू, तो आपको बड़ा बेटा, अच्छा बेटा बनना है तो बड़े टब में नहाना पड़ेगा, नहाना पड़ेगा ना? हाँ, तो भाई, ये फिर थोड़ा जाडो चढ़ गयो थो, तो मैंने बिठा दियो उढ़ा के आराम ते, यार यो आराम ते बैठे रहे, मार के बोले ही नहीं हो। बस यो बोले टट्टर, के बोले है? टट्टर। के बोले है? टट्टर। हाँ, बोलिए। टट्टर को तर तर लिकड़े है बस। तो इबके क्या के लाग गया मम्मी? ये भाई वो कांगणी बताऊं थी ना, कांगणी जमावांगा। तो मैं चूल्हे में आग बाल ली थी बेटी, आड़ा आग हो रही से सुथरी, तो आड़ा तेरी खातर वा कांगणी जमा दी। एक बार तो मेरी आग बली कोनी से। यो से भाई गा को घी, आप मोल दूध ल्यावा गा को, तो गा को घी बेटी ठंडो हो से। अच्छा। गा के घी में कांगणी जमा के दूंगी तने। यो इतनो गेर लिया भाई, यो तो ए बात खातर गेरियो से। ये मखाना से ना, ये मैं तो जमाऊं सूं बेटी पहली बार। मैं तो बाकी तेरी मम्मी ने ही न्यू देख्या था कि भाई ये ने घी में का फ्राई करया था। हाँ। ठीक है, मेरा कोन जमाएड़ा। थोड़ा सा भूंद के फिर पीस ले। मैं ना न्यू बोली, कह मेरी माँ तो कह न्यू का न्यू है। हाँ, चाहे सीधा कर ल्यो। ना। मर्जी है। फ्राई करांगा। हाँ, थोड़ो, हाँ, टेस्ट सो बढ़िया आ जाए। और तो कोई चीज हो तो आप ये पके पाछे थोड़ी बढ़िया होगी। हाँ, तो एक बार तो ना फ्राई करके और फिर चून भूनूंगी भाई। तो भाई आधा तो वह है, देखो वह कर दिया मम्मी ने फ्राई, मतलब रोस्ट कर दिया, और आधा ही भूंदेगी तो मैं दिया भाई। और ये रह रहा है, ये ही गेर दूंगी। बस ये सिंपल घी में कर थोड़ा सा रोस्ट करके काढ़ना है। मन मिक्सी में का तू पीस ले। हाँ, मैं पीस के ल्या दूंगी। ठीक है। चून भूंदे बाद में भीतर मेरो करी जाऊंगी मैं। 11:15 को टाइम हो गयो भाई दोस्तों, खाणो बनाए के मारो तो भूख लग गई। खाणो बना दियो भाई, कढ़ी बना दी, लाल मिर्च रगड़ के, टमाटर प्याज काट दिया, राबड़ी में सारो सो तो खाणो तैयार से। लो खास काई, खास काई, यो ऊपर दिखाई तरह के यो चून वो पूजा उड़े चली गई भाई, ये मखाना तो पूजा पीसण लाग रही है। अच्छा। मिक्सी में के। इब यो गेवा को चून से ने, गा का घी में मैं भूंद लूंगी भाई। अच्छा। गेवा का चून में और कांगणी मिला दूंगी। ठीक है। ठीक है, यो चून चून भूंद लूंगी, कांगणी मिला दूंगी, ये मखाना और चून मिला दूंगी और ड्राई फ्रूट मिला दूंगी। और ठंडा हो जाएगा ने जी खांड मिला दूंगी। और अंदर बात लग रही है भाई, आज रसोई की पूरी की सफाई करेंगे। हाँ। क्यों भाई, कर ली रोटी, घी गेर कढ़ी में? थोड़ा सा घेर लो ना। कितनी देर होगी तेरे माल तैयार हो गयो कोनी ये? माल बनावन बेटा। हाँ। जी टेम लगे, गप्पड़ सप्पड़ बनावन है, उम टेम को लगे। तो भाई बताऊं तमाने, यो चून देखो मेरो ऐसो तैयार हो गयो जमा लाल। अच्छा। अरे यो तमाने न्यू लाग दो, वो जानी पतलो से। तो पतलो यो न्यू से भाई, आधी किलो तो ले लियो मैं चून, और किलो ले लियो मैं घी। ठीक है, या 250 ग्राम ले ली मैं कांगणी, 250 ग्राम ले लिया मैं मखाना, अन घी में भूंद लिया और पीस ली। और भाई ड्राई फ्रूट तो है कोई किलो, बादाम है और काजू। यो तो सारो माल हो गयो तो। माल हो गयो ने। तो या चीज दिखा दियो तमाने, यो इसो चून भूंद जाने बेटी यो। कांगणी जमाओ ने, इसो सुथरो चून भूंद जाने जी, या पीस की कांगणी। अरे या ऐसे डाल ले। अरे ने थोड़ी सी बार मिला ले ऊपर, अन घणी जरूरी कोनी। ऊपर गेर दे फिर ये मखाना। अन भी भुंजोड़ा से ये, अन भी माड़ा ताता चून, चून चून गरम कर लियो खूब। फिर माड़ा सा ताता चून में, और यो सारो आइटम मिलाई जाइयो, तो ताकि एक नंबर का। ये मैं भी खा सकूं ने? जमावना ये कोई खाओ, माल से। सवेरे सवेरे चेप्या करूंगा। कोए खाओ, पूजा को तो नाम सै, पूजा कन किमे खाण नै न खूण नै, पूजा न्यू राजी हो जाएगी, कह भाई तन्नै सासू जमावणू जमा के दियो, जमावणू खाण नै तो माँ बेटा भी बोला है विचार सा। वो पूजा ही बारी आ गया। वो खाण तो लग रही है बैठी। हैं? वो चावल खाण जोगी सै, चावल खा लिए। नाम ले ले भू को बेटा। हाँ। भू का मीस बन गया वो। चेप लेगा माँ बेटो। सही, सही। बन गया? सही। सारी बात कैमरा के आगे बताण की कोई नहीं हो। फिर भी बता दे, हाँ। बता दे। 12 बज गए हैं भाई, और आज रोटियां थोड़ा लेट हो रहा है, क्योंकि बारी बुरी काटण लगी थी छात की, कड़े थोड़ी मोटी और सफाई करण लगी थी, बीच में थोड़ा मिलण वाला आ गया था, तो रोटियां ने लेट हो गया। और साफ सफाई दिखाऊं तो हमने छात की, ये देखो कितनी सुथरी काट दी छात ने, बिल्कुल क्लीन। ये इतने में तो हमने आड़े के पाइप नीचे करे दिखाऊं तो बहुत ज़्यादा आड़े के कितनी साफ होगी ना, बिल्कुल काम करी साफ चीज़ होया करे। ये देखो चकाचक लिकड़ आई। ये साइड में भी थी, एक कोण में दिखाऊं तो तमने मैं, या कोण भी साफ होगी और एक वा कोण, वा भी साफ। मतलब कहण को यो है पूरी छात होगी साफ बिल्कुल। ये रोटी खाण जोगा हो गया आप। चल रोटी खा के आऊंगा ये। तो भाई दोस्तों, यो खड़े अपनो ट्रैक्टर और एम जो लकड़ी घल रही है, ये जो थाम देखण ला रहे हो, ये लकड़ी जाऊंगी प्रियंका के, क्योंकि ये लकड़ी प्रियंका और होवे कोनी, तो ये मेरे बाबू मजदूर ले जाके कटवा के ले आए हैं, जो कि वे प्रियंका और पहुंचाओगो। वे कोई मतलब सिटी में तो रहवे कोनी, वे भी अपने इतनी गांव में रहे तो चूल्हे में रोटी पोण में और कोई होको पानी भरने में ज्यादा काम आवे हैं। तो अभी हमारा डैडी इनको लेके जाएगा। और या लकड़ी है भाई अपने जांडी की लकड़ी। जांडी, अगर जांडी जंडियो थारो सुनेड़ो हो तो राजस्थान में ज्यादा होया करे, तो ये जांडी दिखा दूं मैं थाने। वाह री, या जांडी है, ये यो दरखत, यो जांडी है। तो इस चीज की लकड़ी। किन्ने चाल पड़या? किन्ने? कैमरी? अच्छा, एम के ले लियो बोतल में? सिरसम का तेल। चलो ठीक है। 3 बज के 3 मिनट हो गए भाई दोस्तों, और मेरी माँ ने हमें उठा दी। उठा दी क्यूकर? मैं बनाने लग रही हूँ मैगी। आज कुछ अलग तरीके से मैगी बनाऊँ हूँ। तो ये प्याज, हरी मिर्च, टमाटर, सारा बड़ा बड़ा वह है, पतला पतला स्लाइस और लंबा लंबा स्लाइस। या जिस तरह मैगी मैं पहली भेगी छोड़ दी है पानी की भर की, और ये गीली गीली हो गया, पानी दी रीता, तो एग में ये भी आराम से घुल मिल जाएगी बढ़िया तरिया। तो थम न्यू भी बना सको, मैगी ने पहले भेगी छोड़ दो ताकि एग में थाने घणी रमाण ना होवे, सीधो काढ़ियो और को मैं टेक दी। ये एक टाइप का गीला नूडल्स टाइप बन गया ये, भिगोए बाद में जम्मा नरम है ये, जम्मा। ये देखो, अब सिर्फ हम डालनी है मसाला डाल के, फिर देखते हैं कैसी बनती है। तो अड़ माँ करेगी भाई आपको ताम झाम जो दिन में बनावै थी, वो में शायद ये खांड भी लाओगी, है ना मम्मी? ताम झाम को करूँ भाई मैं तो। तो? ताम कमाम करूंगी। ताम झाम तो वो हो जाए, कब झाम हो गयो। मैं ताम है और खाण वालो बना के छोड़ूंगी मैंने। हाँ। ताम झाम कौन करूँ भाई? ताम कमाम करेगी। तो हाँ, तमाम करूंगी। के मिलाओ, खांड? खांड मिलावा भाई हम। तो ये सुक्को बनेगा, लाडू बनेगा? लाडू बनावांगा। तो ये गिलो गिलो तो लगे मने। भीतर सारा केस कर तो इन्हें। घी है तो। अच्छा, मैं मिलाओगे है? तो भाई यो मड़ो सो गिल्लो कोन थो, तू कह तो लड्डू कोन बने। यो तो डाल दियो मैं घी, अरे ने सारे दियो मिला। इब मैं गेर दिया खांड। तो खांड भाई आपका मीठे की श्रद्धा अनुसार गेर दिया, आपकी श्रद्धा अनुसार। श्रद्धा अनुसार। कहीं की श्रद्धा हो ने, इतनो ही मीठो गेर लियो। यो ही प्रोसेस है भाई, हम सारे सुथरी ढाल खांड मिला के कोतगा तो लाडू गोच दूंगी। लाडू गोच, लाडू में मजो आओगो। और कोगा तो मैंने ना, कुल्लू सीधो कोनी, लाडू। तन्ने लाडू। तन्ने बुद्धि है, तेरे खातर बनायो ही कोनी। तू क्या तो तू का कोगा, कोगा कहन के है? जा खातर जमाए सुन पूछूंगी। तो तू कोगा क्यों कहे? हाँ। कहवेगी तो बोले, कहवेगी तो। कोगा, कोगा के मतलब वो यो? के तावड़ो बात की तो तू ही कहे। नहीं भाई, तू कहे, कोगा। कोगा में तू कड़ाए हो तो। तो कोगा में कुण आ गयो? कुण आ गयो बता कोगा में? कोगा में आ गई दो कोगा। हैं? तो हो गयो ये किधर हो? हैं? हो गयो के? ओ, ये हो गयो भाई। जम कर लेकिन कोगा का। तो भाई दोस्तों, उठ गया हाँ, उठ गया कि मैं तो आज सोया कौन सच्ची काम करण लाया था। 3:30 हो गए हैं। ये देखो, लाडू बन के तैयार हो गए हैं बिल्कुल। क्या शोरूम आ भाई, मस्त शोरूम आने लग रही है, मस्त लाडू है। मैं टेस्ट करके देखे तो गजब का, मतलब जो मेहनत कर रखी है ना, उनको फल मिल रही है भाई। तो ये माँ लाडू है क्या चीज का? न्यू तो भैया कांगणी बोली जागी। फिर ये चीज का बताऊं क्या क्या का? आधी किलो तो सै भाई कांगणी, आधी किलो गेर दियो, 50-50 ग्राम बता दियो सबने, 50 ग्राम कांगणी, 50 ग्राम आटो, 1 किलो घी, ओके। गाय को, 1 किलो ड्राई फ्रूट है, 250 ग्राम है मखाना। इतनो सोदो सै भाई यो। तो यां का लाडू बढ़िया क्यों कोन बनेगा, ये म्हारे बताऊं के? पहले तो कड़े मिलदा, जापां में कोनी पाउंदो इसो इसो सोदो तो। ड्राई फ्रूट ल्याउंदा बेटा इतना के। गूंद गूंद में पड़े करदा। और इब ये मन्ने न्हेरा काढ काढ खुआणा पड़ेगा। यो डोंगो सो भर गयो थो ड्राई फ्रूट को, काजू और बादाम। यो डब्बो आया थो पूजा और घर ते, जो पूजा और जमाया थो, वो जमावणो लेके आया था, ये बोलतो ये मामी एक जमावणो और दे वो दिया। जमाए थो, वो गूंद गांद स्वाद तो बहुत थो, फिर वो घी ज्यादा बहुत घणो थो भाई, हाँ। तो एक काम करांगा मौसी, आप ये डब्बे ना आपा है ने पारिवारिक डब्बो बना लिया, यो डब्बो खाली नहीं रहनो चाहिए। अर तो मामी तमने घाल के देंगा, फिर तमे किमे न किमे जमाओ, फिर यो उल्टो आड़ा आनो चाहिए। को बात कोनी। हाँ, नहीं होनो चाहिए, कुछ अलग डिश आनी चाहिए का मैं। फिर मामी आड़ ते अलग डिश बना के फिर भेजांगा। तो मतलब यो आंदो जांदो रहनो चाहिए डब्बो। यो हिसार और अपने गांव आड़ ते बीच के रहनो चाहिए न्यू। एन भी के मेरो पट्टे भाई तू कहेगा तो डब्बो बनियो तो। ठीक है, अलग अलग चीज जगह में घालांगा। हाँ। वे माँ बेटो सुत्या पड़ा है क्योंकि आज उन्हें काम ज्यादा कर लिया, उन्हें की कर लियो, मैं ना भारी बुरी भूरी भरी काट ली बात, बस इतना छिक ले है, छिक गई वा। और ये उठाना पड़ेगा उन्हें तो। वो आज पार्थ कोनी उठन लाग रही हो, बात यह है, वा तो उठ गई थी। अणका बराबर लाग रही थी मैं, अण तो घणो काम कर। तेरी तो ओड कोई नहीं उसका है। अण तो पहली उठी थी। तेरी ओड तो ना तो तेरा जामेड़ा कर, और ना तेरा जामेड़ा के जो जिला ले आया था, मैं बेटा बुआ को भी काम बता दूंगी और मैं मेरो भी बता दूंगी। हाँ। ये उठ के दोनों बुआ को, ये उठ के दोनों जनी, बा आपकी छात की सफाई करे, बा आपकी छात की सफाई, ऊपर के चौबारा की सफाई करे, छात की बाद में बताऊंगी। दोनों आपका चौबारा की सफाई करके और पोचा मारे ही भाई उधर चौबारा में, चाह पी लिया आके। अण को तो इतनो काम बन गयो, जिद मेरो काम बताऊं मैं, भैंस नीर दी, दूध काढ़ लियो, दूध बिलोयो, घी काढ़्यो, लस्सी राबड़ी मिलाई, सारे घर का कपड़ा धो दिया था। भाई, मैं आज बू न्यू कह, हमें सफाई करांगा तो तू मुंह अंधेरे कपड़ा मशीन लगा दी, सुधा बेडशीट ताई। उनको वो इतनो बन्यो थो जी, और मेरो इतनो बन गयो। फिर तू नहा लियो अपने, दोबारा चाह बन गई। चाह बनने के बाद में एक तो चढ़ गई उ छोरी ने लेके, भाई, म्हार ममता की छोरी ने लेके इली छात पर, तो इली छात की सफाई करवाई। और एक के करियो भाई, छोटन थी, छोटन थी जूस जास बना दियो, केला को जूस बना दियो, सारा ही खाता है। और छेती छेती भाई मैं पार्थ ने रखूं, खुआऊं प्याऊं पार्थ ने, मेरे बिना कोई पार्थ का मुंह कोई किम दे कोनी। फिर मैं कढ़ी बनाई, मैं चटनी बनाई, मैं चूल्हे पर रोटी बनाई, और मैं यो प्रोसेस सारो बनायो। इतने उना के करियो? हैं? उना करियो तो अलग अलग बता दूंगी। अच्छा। मैं इतनो काम करियो ने, उना बस छात की सफाई करी ने, इतना तो मैं कढ़ी बनाई और मैं सब्जी बनाई। उना के करियो, तीन जनी बड़गी भाई रसोई में। ओरे शुक्रिया करी, ओरे शुक्रिया। उना वो सफाई तो करी, मैं रोटी पहुं थी बाहर ने, मैंने लिया किम्मे सफाई कोनी, ओड रसोई है। अब मैं एकली सदाएं करया कर दी, तमी छिपकलियां ने पकड़ो सो, तमी सफाई करो सो, तीन जनियां लागी तो बेटा ना सफाई करी। इतने मैं रोटी बनाई, प्रिंस राख्यो छोरो। अणा तीन जनियां यो ए काम करियो सै, हम ये टूट भी ली होंगी भाई, हम रसोई की सफाई करी है और छात की झाड़ू काढ़ी। तन्ने एक्सपीरियंस हो रह्यो है कई साल को। ये न्यू कहे ना जी, मन्ने भूंडी तो बहुत लगे ये तन्ने छोरी। एक्सपीरियंस हो रह्यो है, ये हार गई, ये तमी के खा के हार गई। जो म्हारी जनरेशन है ना माँ, हैं? वो तो इतनो काम कोनी बने जितनो ना भाई, तामी तो छोरी जैन को करे है, वो मन दो तारी जनरेशन में है। तेरी छोरी थोड़ी सी अलग टाइप की ना, हाँ, कोई काम कर रही है, वो अलग टाइप। नहीं, नहीं, मैं बताऊँ, रियल कहानी है। आड़ थी आपणे सेती जी, कितनो करे तेरी छोरी? जी, टाबर थी तो। कै साल की, कै साल की ब्याह करे? 18 साल की को तो ब्याह ही हो गयो थो। कितनो काम करियो आड़ा उन्ने? ए, तेरे वो तो घणो करियो। अरे, यो मेरी काट भी ना दिए, गिर दिए, कदे काट दे। तमी करो सारी सारी लड़ाई लोग। हाँ। तमी एक दूसरे को मोटो मुंह करवाण के चक्कर में हो, तम तीनों की तीनों देख लियो, एक दिन ये जो मैं ब्लॉग के चक्कर में इसी लिख के दूं, मैं मन मुटाव पक्को होगो तार। और बस छोरी ना जे घर में काम गिनान लग जाए ना माँ, हाँ। इस तरह न्यू एक एक चीज है, चाहे वो मैना हो, चाहे पूजा हो, चाहे तू हो, उड़े है ने मन थोड़ा सा मोटा होने लगा। काम बतायो है, गिनायो कोनी। ये गिनाना हो जाए। हैं? ये बताना और गिनाना बात बराबर ही है। और गिनानो कोई कर कह रहे हैं, अलग हो भाषा हो के कोई गिनाने की? गिनानो तो नहीं होगा, गिनानो हाँ अलग हो जाए। क्यों करो है? के करियो तै? मैं इतनू काम कर दियो। के करियो? मैं क्यों न्यू बतायो से? न्यू गुस्से में आके कोन गिनाया जा? ना भाई, प्यार से भी गिनाया जा। आके गिनाया जाओ। ना, ऐसा तो कुछ भी नहीं है। ए, आप ही तो बता दियो भाई, यो गिनायो मान लियो, यो करियो से। नहीं, करे करियो, करे तो मैं तो खुद कहना रही, करियो। करे को ने, वो तो गिना भी देगो, कोई भी नहीं करेगो, वो क्या आगे गिना देगो वो। बिल्कुल, एक माड़ो सो काम फालतू करके न उनका हार चढ़ जावे कि गू गिना दी। बिल्कुल, हम कह सकते हैं। गिना दी, 17 बार रूस जाए, न्यू रूसे मने को डर लागे। रूसन की बात होगी। हैं? मैं थोड़ा सा आप ही से ना भाई, मेरो तो यो काम से बेटा बताऊं, आप ही देवर जेठा की बुआ ने भी कह देंदी या बात मैं, और मैं पहली भी उन्होंने भी देवर जेठानी भी मैं यही कहंदी, वो मैं डरूं कोनी, मैं मेरी बुआ तो भी, मैं होगी ने, उसी में अपने इतनी बूसे में सारियां ने फटकार दूं, होगी नहीं इसी में तो मेलियां ने भी फटकारूंगी मैं। ठीक है, सही है। हैं? तो दोस्तों, ये बात या है जो लगभग ज़्यादातर लेडीज अपना व्लॉग देखण लग रही हैं और छोरी छापरी भी बहुत ज़्यादा देखण लग रही हैं। तो ये जो कहानी हो है ना, ये हर घर की कहानी हो है। और मैं ए व्लॉग में तो कोई भी क्लिप काटूंगा नहीं, मैं पूरी की पूरी डालूंगा या क्लिप। हाँ, ताकि डालनी चाहिए, जिते तो काटी के। ताकि तमने बेरो पाट सके, क्योंकि आपने लगभग 1 लाख लोग अपना डेली देखे हैं। हाँ। तो बेरो पाटा कि ये चीज हर घर में हो है, सिर्फ थारे घर में नहीं, बहुआं के बीच, मायां के बीच, टाबरां के बीच, हर चीज की ये चीज चलदी रहे। और इन चीजां ने बैलेंस राखणो बहुत जरूरी है। अगर आप इन चीजां ने बैलेंस राखांगे ने, तो ये आप इकट्ठा रह सकां। अगर इन चीजां ने बैलेंस नहीं राख्या, तो यो चीज चलेगी नहीं। बेटा, आप आपके घरे काम की। और ये चीज होंदी रहे, आज कण ज्यादा कर दियो, कल कण कम कर दियो, कल न्यू कर दियो। परिवार के हो है, जद एक दूसरे ने जरूरत हो, जद वो खड़े हो पिल जाओ, यो परिवार हो है, ठीक है। काम कम ज्यादा, देखो, या बात तो जायज है, मैं बात ने 100% मानूं कि जो मेरी माँ की जो जनरेशन है, अणा काम बहुत करियो है भाई, कोई डाउट नहीं है। जनरेशन ते पहली घर को काम भी करियो है। हाँ, घर को काम भी करियो है, 6-6, 7-7, 8-8, 10-10, 12-12 टाबर पाले हैं उन्हां आपकी उम्र में, और सारी चीज बैलेंस राखी है उन्होंने। लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे, जिस तरह मेरी दादी जो काम कर पाई है, वा मेरी माँ कोन कर पाई, जो मेरी माँ काम करे है, वा मेरी बहू कोन कर पाई, और जो मेरी बहू कर पाओगी, यानी कि पार्थ की बहू कोन कर पाओगी। तो हर जनरेशन में और करे, तू पार्थ की बहू कोन करेगी, रोटी पोकी तो खाएंगी। सुन तो मेरी बात, हाँ। देने बीच में ना बोल्या कर। तो हर जनरेशन में एक गैप आवे है और वो गैप हमेशा ही रहेगो। धीरे धीरे, धीरे धीरे मशीन अपनी अपनी जगह ले है। अमेजोन, जोमेटो, स्विगी वगैरह कंपनी अपने लोवे लोवे आने लग रही हैं, गामां में बड़न लग रही हैं। आदमी धीरे धीरे, धीरे धीरे लापरवाह और फिजिकली अपना अपने अनफिट करने लग रहे हैं। तो ये चीज है ना, ये धीरे धीरे, धीरे धीरे कम हो जाएंगी माँ। एक टाइम ऐसो भी आओगो, शायद तू तो कोन देख पाओ, लेकिन मामी जरूर देख पाऊंगा कि घरां रोटी कोई पोवे कोन। आओगो। ठीक है। मैं तो कोन देख पाऊं। ना घरां रोटी ना पोवोगे तो सीधी सी बात है, घरां बर्तन, मेरे ख्याल में तो बर्तन भी कोन पाऊंगा घरां। इसो सिस्टम हो जाओगे, लिफाफे में घाल के आऊंगा डिस्पोजल, उन डिस्पोजल में खाए और बर्तन मैं पाऊंगा, ये कोनी टंटा में कोन देख रही है। डिस्पोजल बता तो दी, हाँ? डिस्पोजल वाली कटोरी। कटोरी। हाँ, वे यूज करी, घाली पॉलिथीन में, डस्टबिन में। हाँ। तो हर जनरेशन में जो है वो उतार चढ़ाव आवे है, ये चीज चलदी रहे। बता दी। बता दी। इबे के काटे हुए बते? इब ना, काटू किमी कोनी। मने न्यू बेरो है, पर कमेंट के आऊंगी, के नहीं आऊंगी, क्योंकि जो थारी जनरेशन की लुगाई है ना माँ, वे जो ऊपरली जनरेशन ने ना, वा या साबित करने में लगी रहूंगी। की बात या सही, तू न्यू या साबित का काम माँ गिणाणू ना चाहिए भाई बेटा। आपकी खून पसीना में तो काम करेगो ना, उनका मुंह में तो आप ही न्यू निकल जाएगो भाई। बिल्कुल निकड़ा है। काम में या क्यूकर टूट गई, इतनू कर दियो है उम्र की लुगाई। मेरा भी लिकड़ा है भाई। मैं जब सारा दिन काम करतो रहूं ना, जब मैं भी न्यू कह, मैं तो आज सारा दिन हो गयो काम कर दिया, आज मैं न्यू न्यू इब तै मन्ने न्यू कही ने, के मैं ना हार गई जी, मन्ने भूंडो लाग्यो छे तू। ले बता। भूंडो कोनी लाग्यो, मन्ने जो, मैं हार गई। मन्ने जो उन बताई ना भाई, आज मैं थक गई। हाँ, तूने तो उन बताई, हूँ की बताई, मैं तन्ने बताऊँ, मैं ना न्यू कह दी कि मैं थक गई। हाँ। यो काम मैं एकली करियोड़ो से सारो ही, भाई मैं कै जणी बताऊं, अपने ममता लागली, ममता की छोरी लागली, दो मेरा बू लागली, मैं इनको फेर भी मैं कोनी हारदी। सही है, बहुत बढ़िया है। ते मैं तो कह, फिर तीसरी, चौथी बार, पांचवी बार कुहाओगी के? तेरी होड़ कोनी हो सके भाई माँ। 20 बार और कुहाओगी, मैं आड़े बैठे बैठे मैं छठी बार कहने लग रही हूँ, माँ, तेरी होड़ कोनी हो है। ना म्हार तो है, ना उन तो है, ना कहीं तो और तो है। इतना तो फिर कह दो जनरेशन, जनरेशन है। तेरे भाभी शर्मिला न्यारी कितनी बड़ी है। मैं बताऊं एक बात माँ, हाँ। हर आदमी अलग-अलग तरीके ते टूटा है, मेंटली भी टूटा है आदमी। यो पढ़्यो लिख्यो आदमी हो ने, हाँ, जो बस या मान ले भाई, पढ़ी कोनी। हाँ, नहीं, वा अपनी अपनी, चलो, चीज अलग है। वो उन बचपन ते सोच लियो, ठीक है, बचपन ते उन अपना माइंड ने सोच लियो, भाई, तन्ने घर गृहस्थी में रहनो है और आड़े या ही चीज है, सवेरे उठनो, शाम ते यो काम करनो। इब जो पढ़नी और लिखनी जो छोरी है ने, वा मेंटली एक जगह स्टे, मतलब, वो टिक रह्यो कोनी दिमाग, क्योंकि उनको दिमाग दो जगह चल रह्यो है। एक तो न्यू चल रह्यो कि वा पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी तो कई बेरो काम तो पंडो छूट जा, और दूसरी तरफ वो न्यू भी बेरो अगर ना लागी पढ़ी लिखी और घर का ने ब्याह दियो तो यो सारो काम भी करनो पड़ेगो। तो वा न्यू चल रहे उनकी गाड़ी, अणकी गाड़ी हमेशा न्यू ही चाली है। और अणकी न्यू चालदी चालदी जो ब्याह हो जाओ, न्यू चालदी चालदी न्यू चालदी चालदी चली जाएगी। चालदी चालदी बन जाएगी। न्यू चालदी चालदी चली जाएगी। बस, न्यू चालदी चालदी और ये चली जानी आगे। और क्या? ये सिस्टम है भाई। अभी तो भैया, म्हारी तो रोडवेज चाली का कटा पहाड़ है, सीधी रोड है। न्यू कोन चाली। चाह आलो काम दे, चाह पीवांगा वहाँ बैठ। चाह आलो काम तो दियो करम भाई मैं, और कोई चाह प्याओ तो ठीक, ना प्याओ तो माँ प्यावांगी। या कोनी आ रहा है, फिर कह देगी। इब तो उठ लो, टेम हो रह्यो है। हैं? मैं ना मन्ने उल्हाणो दे। क्या कर दिया उल्हाणा? क्यों मेरी गेल हो रहे हो? उल्हाणो, मन्ने उल्हाणो मिल गयो मैना की तरफ से। क्या तो मिल गया? ये बात उल्हाणो मिल गयो कि तामे उठा के को ले आए, एकला नीचे आ गया, जद कि मेरो टेम हो रह्यो थो। हाँ भैया, बात तो देख ही कोई बोले झूठो। खाजे माँ की सु खाजे तेरी, ते नया कही थी हमारी। अच्छा, यान के? हाँ। माँ तेरे मेरी का है। तो, अरे तो तू मैंने थोड़ी कहा कि उठा के को ले आयो। तो मेरी माँ मन्ने नहीं सुनी, मेरी माँ ने लियो को टेम हो रह्यो थो। अबे, या मना नहीं होली के। हाँ। 3:30 बजे। हाँ। फिर भी मैं किमे कोनी, मतलब मैं नुए सो गई थी ना, के कपड़े किमे कोनी बदलण दिए इसने। यो दुखी कर ले है। तो इसका चलो। मतलब जमा ध्यान रखना पड़ा, कदे बेड ते नीचे नहीं। चलो, तेरा भी उल्हाणो ले लियो भाई, भाई। ले दे। मैं तो ले, ले। आमी माँ बेटा वीडियो बनाई थी, वो मेरे लो उल्हाणो भाई, वो आपकी फोन बतावन लग गया। मैं, हाँ, कह दिया था मैंने। हैं? कह दिया था। वो वीडियो ला दे, मैं देखी वो वीडियो में देख लियो तम। भाई, कौन बताओ? वीडियो में कौन देखा करे? अब मैं नहीं बता देता हमने तो। और? आजा पार्थ बेटा, आजा, अब चाह पियो भाई बाबा। अरे पार्थ, चाह कोन पी? कड़े बात ही कोन पूरी है हमारी। सही बात हो। बात ही पूरी कोन हुई। आजा पार्थ। हमारी बुआ बिना स्वाद ही कोन लगे। मजो कोनी आ, ये सारा लड़ इकट्ठो करांगा, फिर डिस्कस करांगा यहाँ पे। भाई, एक बात देखो, बहुआ ने बात तो बतावा कोनी, वीडियो में देखी और हाँ, तो जिते तो बोलो। हाँ, बता क्यों कोनी? पूरी दुनिया ने बतावा। ये बोल लगो की बात है, कोन करी? पूरी दुनिया ने बतावा। की बात करी है। ये परसों तक तो पेट कोन चलेगा के? चलेगा तो चला लियो भाई। तो भाई दोस्तों, रसोई की साफ सफाई हुए बाद में दिखाई कोनी, मन्ने ये बेरो पाट्यो है। सारी चीज पूंछ दी है अच्छी तरिया, और ये अच्छी तरिया डब्बा जचा दिया है, रेत जम रही थी, वो हटा दी है। और ये डब्बा बाहर की तो ऊपर, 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 ऊपर कर दिया है तली। अच्छा, ये जितनी भी दवाई दुइया डबला था, ये सारा साइड में लगा दिया है। या खाली कर दी है पूरी की पूरी। खाली करी। और नीचे जो कट्टा कट्टा था, ये वापस ये तो आटा के, ये तो छोड़ दिया। सारी ड्रॉअर भी अच्छी तरीके से चाहिए। ये ड्रॉअर को बहुत देर लो वहाँ रखे दो भाई। तो जो खान पीन वाला चीज है, यानी कि कुरकुरा हो गया, कोई भेलपूरी होगी, कोई दाल होगी, कोई भुजिया हो गया, कोई बिस्कुट हो गया, तो वो एक कटोरी में जचा दिए हैं। बाकी कोई मैगी है, पोहा है, ये राजमा है, मोटड़िया चना है, छोला, ये अलग कर दिए हैं। और टिश्यू पेपर देखो कितना बच रही है, ये ब्याह का बच गया, नहीं चढ़ेगा। और ये बढ़ लग रही है, चाय बढ़ेगी है, चाय का सेवन करते हैं दोस्तों। Into some hot oil goes in your jeera, khada masala, ginger, along with the spices. Add in your tomatoes along with some beans. Add in your hot oil. सब्जी बनाने को तरीको देखे बेचारी। नन्ही मुन्नी जान है भाई, मना पे रहे। सरवाइव करे ससुराल में, क्यूकर सरवाइव करया करे, देख लियो भाई। मैं आड़े कई बार हो गयो, किन्ने ने बंद कर दियो, बात जानी व्लॉग बनाओ, इन्हें मेरा लुक के बना लूंगा मैं। यो वाली कंटेंट कर तोड़ा दो। सरवाइव कर लाग रही बेचारी। 8 बज गए हैं भाई दोस्तों, अंधेरो हो गयो है आज को। माता श्री नहाण लग रही है, मैं बाहर बैठे तो प्रिंस भी बाहर बैठे है और बाकी बहुत सारा बैठे हैं। रसोई में के करण लग रहे हैं। पार्थ ने मैं सुआ दियो भाई, सो गयो। क्या देखियो? क्यों, क्यों? के जल्दी हो रही, रोटी भी कौन सी कर ने काट ले बस, हट ले बस। गर्मी लग रही है। जल्दी बस। गर्मी लग रही, गर्मी। इतनी तावड़ है, तो सब्जी सब्जी ढंकी बनाई है कोनी? मेरा कौन सी सिमणी खा लियो? 1500 छुटा। के सब्जी है? आलू। आलूड़ा है के? इतनी। आलू, प्याज, टमाटर। आलू, प्याज, टमाटर की सब्जी है दोस्तों। माता जी लिकड़िया, फिर खावांगा रोटी, फिर करांगा व्लॉग एंड। इतना खा ही लियूं मैं। तो दोस्तों, रोटी राटी पो के रेडी हो गया सारा। और रेडी तो ले बहुत पहले दिखा दिया था तुमने, खा के भी रेडी हो गई मेरी माँ। किसी की बन रही सब्जी माँ? सब्जी स्वाद है, जूस एक नंबर को भाई। जूस भी पी लियो? जूस पी लियो भाई। जूस, जूस में आइसक्रीम गेर लियो भाई, मस्त लगे। आइसक्रीम? पूजा मैं आइसक्रीम को डब्बो लिया ही आउंदी, और काल गेर ली, राज गेर ली, राम को जूस है। केला हो तो केला मिला ले। जूस में आइसक्रीम पड़या करे, मां पा गेरा कोनी, अपने तो रोज रोज पूछे कोनी आइसक्रीम। पूछे के कोनी भाई, अपने गामा में तो मिले कोनी। हाँ, तो ये मिलती तो हो तो डब्बी ले आवा छोटी मोटी। आपने ते पूछे कोनी आइसक्रीम। हाँ। जूस में बहुत गेरे हैं आइसक्रीम। क्या है? बस, मान्यू का डब्बी। डब्बी कोन, डब्बो था भाई पूरो। मैं तो इबे आइसक्रीम टेस्ट ही कोन करी है, मेरी छोड़ दी है ना, भलो तड़के याद रहेगी तो दिन में खाऊंगा, रात में छोड़ दी तेरी? बता तो है पूजा। देख लो, मैं कितनो ध्यान रखती हूँ मेरे जेठ जी। ए, हम तो रख पूजा ही ध्यान रखे है मेरो, और कोई को रखे है आइसक्रीम। मन्ने इतनी बार बोली, मैं ना मिला लो, मिला लो, मन्ने छोड़ी कोनी, फिर कटोरी में घाल हाँ, तो उसमें तो मेरा नाम लिया था ना भाई, मतलब आपको छोड़ दी। एक ही बात है। एक ही बात है। दो बताओ, बता, साफ बात बता। साफ बता दी, ये न्यू कहूँ थी माँ कि मैंने आइसक्रीम छोड़ दी, आप मिला लियो शेक में। ताई कही मन्ने भाई आप खातर छोड़ दी, तो अन खातर छोड़ी, आप खातर, एक ही बात। पूजा दोगली होगी। मैं तो करी पूजा भोली होगी। ये तो घणी सेब खिले है, सारा राजी रखे। एक कटोरी आइसक्रीम में दोनों ने राजी कर दिया। कमेंट में एक बात कोनी के। एक बात एक सै, लेकिन मुंह एक कोनी म्हारो और पेट एक कोनी म्हारो, बात एक सै। ए, सेकी रोटी जी मुझे। हाँ, या था मेन पॉइंट। देख भाई, मैं आज लाइट क्यों करे है? हाँ, आज है अपना कोई गड़बड़ी। कोई बात नहीं भाई दोस्तों, टाबर टिक्कर खाया करे आइसक्रीम, जेठ जाठ बने बाद में किसे आइसक्रीम सै, जो मिल जाए वो ठीक सै। सासू तो हो जाए नहीं, बात आ जाए बुढ़ापे में। हाँ। उन तो देनी चाहिए, बूढ़े को वो मने और बच्चे को 100 हो जाए। बराबर हो है। हाँ। जेठ बने बाद में हो जाए सुसरा वर्गो हो जाए। यार मैं तो यार टाबर घणो छोटा जेठ बनाता, मैं और डाल को कर दियो मेरे सारे साथ। व्लॉग हटावा होगा और किसी को तार। तो भाई दोस्तों, ऐसा कुछ था व्लॉग। इबे पार्थ ने खुआ दिया खाणो, दलियो, और हम भी किमी खा लिया रोटी राटी, पूजा खाण लगी है। ए व्लॉग में मेरे ख्याल में और तो किमी सै कोनी। ए व्लॉग में तो तमने घणी सारी चीज दिखा दी है भाई दोस्तों। आज आराम तो घणो ही है। और के, ठीक है, तड़के मिलांगा आप एक और नई चीज लेके। इतने अपनो और अपने परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ ते तमने सारा ने प्यार भरी राम राम। राम राम भाई सारा।